बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तक़दीर जो मौज़ू हलंदड़ आहे। अॼु जेका पाण हुनजी टी क़िस्त पढ़ूं था ऐं हीअ अणखुट आहे इल्मु। असांजे वस जी ॻाल्हि कोन्हे त असीं हुनजो अहातो करे सघूं ऐं हिन नंढड़ी ज़िंदगी में असीं हुन ते पढ़ी सघूं ऐं हुन ते असीं ॻाल्हाए सघूं, पर जेतिरो वस हूंदो ओतिरो वस कंदासीं। हूअं बि इहे शयूं तव्हांखे किथां न किथां मिली वेंदियूं, पर हीअ आसान सवली सिंधी में जीअं असीं हुनखे सम्झी सघूं, सम्झाए सघूं। छो त माण्हुनि खे अंग्रेजी बि अचे थी, उर्दू बि अचे थी, दुनिया सॼी सुधरी बि वई, सम्झी बि वई, पर असां रहिजी वियासीं हलिया। छो त असांखे हीअ ख़ुदा जा क़दुर ऐं कानून ऐं हीअ जेके ॻाल्हियूं उहे असांखे सिंधी में सवली सिंधी में असांखे न ॿुधायूं आहिनि। त असां पाण कोशिशि कई आहे कि ख़ुदा जा जेके क़दुर ऐं कानून या मुख़्तलिफ़ जेके मौज़ू आहिनि ज़िंदगी जा उहे तमामु आसान ऐं सवली ॿोली में, सिंधी सवली ॿोली में तव्हांखे ॿुधाइजनि। पर उन लाइ तव्हां हीअ जेको आहे त चैनल आहे उनखे सब्सक्राइब ज़रूरु कयो। नालो कहिड़ो ॾुखियो आहे, अंब गोपाल ऑफिशियल। उनखे सब्सक्राइब कंदो त हीअ सभु शयूं तव्हां ताईं पहुचंदियूं ऐं जेके ॾाढियूं अणलभ शयूं आहिनि। ॿियूं दुनिया जूं ॻाल्हियूं बि करे सघूं था, कंदासीं, हुकूमतनि जूं ॻाल्हियूं बि कंदासीं, कीअं थियूं हलनि, माण्हू छा था कनि ऐं चङो था कनि, ख़राबु था कनि। उहे अहिड़ियूं शयूं आहिनि जेके तव्हां रोज़ानी पढ़ो बि था, ॾिसो बि था। पर हीअ जेके शयूं रहिजी वियूं आहिनि त ख़ुदा जो जेको कानून कहिड़ो आहे मुख़्तलिफ़ शयुनि जे बारे में, उहो असीं तव्हांखे ॿुधाइणु चाहियूं था। छो त क़ुर असांखे इहे ॻाल्हियूं वाज़े ऐं चिटियूं असांखे ॿुधाए छॾियूं आहिनि। हीअ वॾनि माण्हुनि जे मार्फत बि आहियूं। हीअ आख़िरी पैगम्बर असांजो हुजूर साईं, उन त कलेक्ट करे सभई शयूं असांजे हवाले करे छॾियूं। ऐं अॼु अचो पढ़ूं त क़ौमुनि जो जेको ज़वाल आहे उन जा सबबु कहिड़ा आहिनि। क़ौमुनि जे ज़वाल जा सबबु उहे असांजा मुख़्तलिफ़ आहिनि, उनजा नज़रिया ऐं असांजा उनजा ख़्याल आहिनि। पर हीअ क़ुर जेके क़दुर ऐं कानून ठाहे थो उन मुताबिक़ जेका पाण इहो ॾिसूं था त क़ौमुनि जे ज़वाल जा सबबु कहिड़ा आहिनि। ख़ुदा फरमाए थो त जेके माण्हू दुनिया में ज़ुल्म ऐं ॾाढ जो निज़ाम क़ाइमु कनि था। केॾो आसान आहे क़ुर मुबीन। जेके माण्हू दुनिया में ज़ुल्म ऐं ॾाढ जो निज़ाम क़ाइमु कनि था ऐं मुआशिरे में अणबराबरी ऐं तबिका पैदा करण जी साज़िश कनि था ऐं चालू हलनि था, छा खेनि मालूम कोन्हे। ख़ुदा पुछे थो त छा खेनि मालूम कोन्हे त उन क़िस्म जूं चालू ऐं अटकलूं ख़ुदि हलण वारे जे ॻिची में पइजी वेंदियूं आहिनि। छा हू उन ॻाल्हि जो बि इंतज़ारु नथा कनि ऐं न ई सोचीनी सम्झनि था त खां अॻु में बि उन रविश ऐं हालत जे करे कई क़ौमूं तबाह ऐं बर्बाद थी वियूं। छा ही चाहिनि था त इहो सभु कुझु वरी साणनि वरजायो वञे। लतीफ़ साईं फरमायो, भलो भलो ॿांड लुणी लहरियुनि विच में। ॿांड दरिया मां लुणंदो पिया आयो, हुनखे सोणी मुखातिब थी चयो त तो चयो त मूंखे कुझु बि कोन थींदो, मुंहिंजूं पाड़ूं आहिनि, मुंहिंजा पांदूरा आहिनि, पर अॼु भलो भलो ॿांड लुणी लहरियुनि विच में, किथे तुंहिंजूं पाड़ूं, किथे तुंहिंजा पांद, कंहिं सठाणे साग अची ओली ओल में। बहरहाल अलाह जो कानून अटल ऐं अणटर आहे ऐं उनजी रिज़ल्ट निकिरण में का बि वेरम कान थी थिए ऐं न ई संदसि को क़िबलो या रुख फेराए सघे थो। छा माण्हू दुनिया में घुमी फिरी न ॾिठो आहे ऐं हीअ आसार, ही क़दीम, ही दड़ा, ही खंडर, इन्हनि मज़ा बि सबक़ न पिरायो आहे। अॾे अॾे ओॾ छॾे विया भेणियूं, टिकाणा ऐं टोल पिया आहिनि पट में। अॻियनि क़ौमुनि जे ग़लति कार्यनि जा नतीजा छा निकिता, जॾहिं त उहे ताक़त में हिननि खां घणा हुआ। तंहिं करे यादि रखो, हिन काइनात में अहिड़ी का बि कुवत कान्हे जेका अलाह जे कानून खे बेवस बणाए सघे। अलाह उन ॾिस में इल्म ते ॿधल
क़ाइदा ऐं क़ानून मुक़ररु करे छॾिया आहिनि। अछा कोट पटनि में तो उमिरि अॾाए, अछा कोट पटनि में तो उमिरि अॾाए, ॾंबरियो ॾे धणी तो छाजा छॾाए। भोरो ईअं न भाए त लोक लाॾाऊ साथड़ो, इहे जिन ज़ुल्म कया, जिन ज़बरदस्तियूं कयूं, जिन माण्हू मारिया माराया, उन्हनि माण्हुनि जो कहिड़ो हशर थियो। इहे खंडर ॿुधाइनि था त सभु तबाह ऐं बर्बाद थी विया। मोहलत जो वक़्फ़ो, माण्हू अमल करे थो सुठा या ख़राब, जो नतीजो निकिरण में गैप रखियल आहे, वक़्फ़ो रखियल आहे। ख़ुदा फरमाए थो त जे मोहलत जो वक़्फ़ो न हुजे हा, जे मोहलत जो वक़्फ़ो न हुजे हा, ऐं अलाह इंसाननि जे मोहलत जो नतीजो जल्दी कढे छॾे, ऐं अलाह इंसाननि जे अमलनि जो नतीजो जल्दी कढी छॾे त तव्हांखे हिन वक़्तु धरतीअ जे छातीअ ते हिकु माण्हू बि ज़िंदह न ॾिसण में अचे हा। हा, तंहिं करे मोहलत जो वक़्फ़ो हिकु मुक़ररु मुदे ताईं रसी खे ढारो झलियो थो अचे, ऐं जॾहिं मोहलत जो इहो वक़्फ़ो पूरो थो थी वञे त नतीजा अॻियां अची था वञनि। यादि रखो अलाह जो मकाफ़ाती कानून इंसाननि जे कमनि जी नज़रदारी ऐं निगहबानी करे थो। लतीफ़ साईं फरमायो त उथी तो तलब वीर वलंदे वेसरा, सायर कंहिं सबबु काल न विधई कुन में, पाणीअ मथे झूपड़ा मूरख उञ मरनि, साह ओॾो सुपिरी लोचो तां न लहनि, दम न सुञाणनि दाऊं कनि मुठनि जी, दम न सुञाणनि दाऊं कनि मुठनि जी। इहो सिलसिलो जारी आहे अञा ताईं, इहो ई मौज़ू आहे तक़दीर।